मां सिमरन खुशियों ऐं शोहरत पाइण जे लाइ सॼी दुनिया भटकंदी रहियसि। अरमान सां बि मुंहिंजी न ठही। हू बि मुंहिंजी दौलत ऐं शोहरत जे पुठियां हुयो। अॻिते हली ज़िंदगीअ में मूंखे काफ़ी पछतावो थियो कि भरत सां नंढियुनि नंढियुनि ॻाल्हियुनि ते झगड़ो करे उनखे तलाक ॾियण मुंहिंजी वॾी भुल हुई, जंहिंखे सुधारे करे मां हाणे भरत सां गॾु नई ज़िंदगी शुरू करण वञा पई। तव्हां बि कॾहिं कंहिंजो दिल दुखायो हुजे त बिना देर करे माफ़ी घुरी भुल जो सुधारो करे वठो, छो त शायद पोइ असीं रहूं या न रहूं। माफ़ी घुरण जो मौको मिले या न मिले, असीं सुभाणे जो सिज ॾिसूं या न ॾिसूं। अचो त असां हाणे पंहिंजनि खे अपनायूं ऐं खुशियूं मनायूं। दिल चवे तो के मोटी अच तू, दिल चवे तो के न सताए तू, दिल चवे तो के मोटी अच तू, दिल चवे तो